सकत हव, अगर आप मन रील वीडियो बनाए ल जावत हव, अउ अगर कोई काम बुता वाला कहे, "भाई चल ना यार, रील वीडियो बनाए ल जाबो, मोर मोबाइल ल धरबे," त तोर दैया मैया एक नहीं कर दिही, हैं? भाई वो काम बुता ल छोड़ के अब तो रील वीडियो बनाए ल जाही यार। मोर मयारू संगवारी हो, आज के हमर टॉपिक हे रील वीडियो कइसे बनाया जाए। तो आप मन कहिहो, "अरे यार रवि, रील वीडियो कइसे बनाया जाए, कोई नया बात यार, भारी तैं बहादुरी ज्ञानचंद कस ज्ञान पेलत हवच।" अरे भैया, गाना चालू कर ले, फिल्टर चालू कर ले, ओखर बाद रील वीडियो स्टार्ट। का री वो तोर मया जी लेवा हो गे ना, ऐसे प्रकार से रील वीडियो बनाए जाथे। तो मैं कहूँ, बिल्कुल सही बात है भाई, ऐसे ही बनाए जाथे। लेकिन ऐसन अगर अभी डेट में बनाहव ना, तो मैं रियल बतात हूँ, तुहर ये वीडियो में तुहर मोहल्ला के कुकुर घलो ल बलाबे ना, तो मुतय नहीं, ऐसन वीडियो बनाहव तो। तो आप मन कहिहो, "वाह, तो कैसे वीडियो बनाना चाहिए?" तो वही बात ल बतात हूँ मोर भाई, पूरा वीडियो देखो तो आप मन ला खुदे पता चल जाही कैसे वीडियो बनाना चाहिए, है ना। तो चलो वही बात में बात करे ला आए हूँ आप मन से। हाँ, नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ रवि रजक, अउ आप मन देखत हो रवि रजक शो। नए हो तो चैनल में भाई माँ कसम चुप कर ले यार, बिना कोनो ल बताए सब्सक्राइब कर ले हो। चलो वीडियो स्टार्ट कर। तो संगवारी हो, आज के बाद अगर आप मन रील वीडियो बनात हो ना, तो ओखर लिए कुछ सामान है, ओला आप मन के जरूरत पड़ही। तो अगर आप मन रील वीडियो बनाना चाहत हो इंस्टाग्राम, फेसबुक अउ यूट्यूब, तो आप मन ला फर्स्ट एक बढ़िया से मोबाइल के इंतजाम करे पड़ही। अगर आप मन में मोबाइल नहीं होही, तो आप मन कोठी के धान ला हेर के, चोरा के, है ना, कोखरो में कर्जा करके, अपन खेत ला गहना धर के, या किसी भी किडनी बेच के, कुछ भी प्रकार से आप मन ला एक सुंदर से 10-12 हजार के मोबाइल के इंतजाम करे ल पड़ही। अब मोबाइल के इंतजाम अगर हो गए, तो आप मन ला एक सुंदर से कपड़ा, अगर आप मन गाँव जाए वाले कपड़ा धरे हो ना, तो ओला निकाल के, या फिर आप मन में नहीं हो, गुटखा पानी खाए, एती ओती पूछ पाए, तो ओला बढ़िया से निरमा साबुन में धोए ल पड़ही। धोवा के ये चीज इंतजाम होए के बाद आप मन ला एक फालतू आदमी आप मन ला जरूरत पड़ही। अब फालतू आदमी काबर कहत हूँ, अगर आप मन रील वीडियो बनाए ल जावत हो, अउ अगर कोई काम बुता वाला कहे, "भाई चल ना यार, रील वीडियो बनाए ल जाबो, मोर मोबाइल ल धरबे," तो तोर दैया मैया एक नहीं कर दिही, हैं? भाई वो काम बुता ल छोड़ के अब तो रील वीडियो बनाए ल जाही, हैं? 2 रुपया कमाना नहीं तेन में। तो एक फालतू आदमी जेला राजश्री या पेप्सी या कुछ भी आधा उधा सौंप दे के उतना में मान जाए, ये प्रकार से एक फालतू आदमी की जरूरत पड़ही। वो हो गया, इतना इंतजाम हो गया, तो एक आप मन ला लोकेशन की जरूरत पड़ही, जहाँ अब गाँव का आदमी यार, गाँव में का रहिथे, बगीचा रहिथे, नदिया रहिथे, रोड किनारे रहिथे, खेत रहिथे, तालाब रहिथे, ये प्रकार से जगह में जिनमें कोनो गाड़ी मोटर उहाँ के का मत रहे, ये जगह आप मन ला जाए ल पड़ही। जब अतका जगह मिल गए, तो आप मन ला अब कैमरामैन ला सामने रखे ल पड़ही, ओखर सामने में तो कैमरा से अउ ये दोनों आमनी सामना आप मन ला होए ल पड़ही। तो संगवारी हो, एखर पहली आप मन ला कुछ उदाहरण बताना चाहत हूँ। 10 साल पहली शादी होत रहिस हवय, शादी बिहाव होत रहिस ना, तो जब बारात आवय तो बारात मन ना लाठी डंडा धर के अपन साथ में आवत रहिस। अब आप मन कही, "हाँ, एक नंबर।" तो लड़ाई झगड़ा होई तहाँ देव बताओ, अरे भैया वैसन बन नहीं यार, अभी के डेट तो खाली वैसने सोचत रहिथे, मार पिटाई कूट, अरे वैसन बन नहीं आत रहिस मोर भाई। पहली कुछ परंपरा रहत रहिस हे, लड़की वाले लड़का वाले आमने सामना होत रहिस हे, समधिन भेंट करत रहिस हवय, अउ परघौनी होत रहिस हे। अब परघौनी का होथे, कोई भाई तो जानत हो, नहीं जानत हो तो आपका बीच में कोई बुजुर्ग होही, पुराना सियान, ओखर में पूछ ले, विस्तार से आप मन ला टाइम पास करा दिही। तो संगवारी हो, परघौनी होत रहिस हे यार, डंडा ला ऐसे ऐसे एकदम धामत रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे देख के। तो आओ मुद्दा में आथन। तो अगर रील वीडियो अपन बनात हो ना, तो सामने वाले चालू करहव, गाना लगा दिया, चालू। अब चालू करे हो ना, तो पहली आप मन के तरफ ला नहीं दिखाना है कैमरा ला, और पहली बादर है, पेड़ है, एती बर ऐसे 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 हिला लही बने बेर ले, 10-15 सेकंड ले। ओखर बाद आप तुहार तरफ ला लाही। अब लाए के बाद फिर तोला फोकस करही, करे के बाद फिर तोला देखाही, तब फिर तैं अपन नांगिन डांस करबे, जो भी ये गाना अपन लगा रही हो, वो प्रकार से आप मन फिर अपन हाथ गोड़ ला जेन भी है हिलाना है। और आप मन में बाल होही तो ज़्यादा अच्छा ऐसे ऐसे करहो, तो ओमा आप मन के टाइम पास हो जाही, है ना। थोड़ा बहुत ऐसे कपड़ा ला ऐसे ऐसे करहो, अगर आप मन ला कुछ नहीं आथे तो, अउ आथे तो आप मन नाच सकथो। तो ये प्रकार से आप मन ला रील वीडियो बनाना हवय संगवारी हो। ये प्रकार से अगर रील और नियम ला फॉलो करहू, तो आप मन रातों रात स्टार हो सकथो और करोड़ों अउ लाखों में आप मन कमा सकथो। ये रहिसे कुछ नियम, जेन ला आप मन ला बिल्कुल ध्यान में रखना है, है ना। मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।